जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं जात हूँ अपन खेत। चलो आज अपन खेत ला देखाहूँ। हमन जात हन गन्ना काटे ला अपन खेत। त संगवारी हो, हमर कोती सबसे ज्यादा गन्ना होथे अउ गन्ना के खेती करे जाथे। धान भी बोए जाथे, चना भी बोए जाथे, पर ज्यादा उत्पादन म कहिबो त गन्ना बोथे। अउ ये मेचकी ह गन्ना काटे ला जावत हे। गन्ना काटना तो जरूरी है, पेट पालना है तो। अउ एक कहावत हे कि ससुरार के नइ कमाबे त फेर पेट भर कहाँ खाय ल पाबे। त यही सब स्थिति संगवारी हो, हम जात हन ए मेचकी के मइके अउ मोर ससुरार, अउ गन्ना के बीचों बीच हवय रस्ता ह, अउ ए मेरन झुंझकुर घलो परत हवय। त संगवारी होवव, एकदम हरा भरा गन्ना हवय, ठंडा के दिन हे, शीत भी गिरे हे। त आप मन कमेंट म जरूर बताहू कि हमर कोत के गन्ना खेती किसानी कइसे लगिस अउ काखर काखर कोत गन्ना बोए जाथे। शेयर भी करहू, शेयर भी। अउ मेचकी कहत हे, शेयर भी करहू, चैनल ला सब्सक्राइब घलो करहू अउ कमेंट म घलो बताहू संगवारी हो। अब ये दे पहुँचने वाला हन। त ठीक हे संगवारी हो, अगले वीडियो में फेर मिलबो। ये दे खेतन में। ये देखा, मैं अपन खेत में पहुंच गया संगवारी हो। अब मैं गन्ना काटे बर, बांधे बर तैयार होवत हूँ। नजारा देखा, ये देखो नजारा हमर खेत के। त संगवारी हो, हमर कोती जो गन्ना काटे जाथे, रेरे जाथे अउ बांधे भी जाथे, ओला देख सकत हो। और हमर कोती अभी फिलहाल धीरे बांधे गन्ना कटाई चलत हे। दिसंबर के बाद, अब एक दू दिन के बाद दिसंबर तो खत्म हो ही जाथे, तो फिर लगातार जनवरी और फरवरी 2 महीना में पूरा खार भर ह कट जाथे। अभी गन्ना भी भरबो हमन, और ये तैयार होवत हे गन्ना काटे बर। ए दे, और देखा मैं ह ना, कथी जाए, गन्ना ला कैसे बांधथे, ओला मैं देखावत हूँ। देखा, एती देखा। त गन्ना ऐसे बांधे जाथे संगवारी हो। ऐसे बांधे जाथे। अउ मैं सिर्फ एक वीडियो बनाए बर आए हवं, यही ह हमर घर के कमैली ने, मोर बदला यही ह कमाथे, तभे त लाए हवं। अउ कहे गे हवय अगर कमेंट में जरूर बताहा कैसे लगिस वीडियो, शेयर भी करहू ना। अउ बगल वाले खेत में घलो काटत हवय। एती देख, ये दे। त कैसे बांधे जाथे। ठीक हे संगवारी, फेर कमेंट में जरूर बताहू, चैनल ला सब्सक्राइब करहू, फेर अगले वीडियो मिलबो।